ସମସ୍ତେ ଶୁଣ ଏଇଟା କୁଆଡେ ରଜା ଘର ରଜା ଘର ମୁଁ ପଳେଇ ତୁ କହିଲେ ମୋ ଉପରେ ମୁଁ ପଳେଇ ଘରକୁ ଗଲା ପରେ ବୋଉ ପୁଣି ମାରିବ ପୁଣି ଗୋବର ପାଣି ପିଇବ ମୁଁ ଯାଉଛି ଲପା ମୁଁ ଯାଉଛି ବୋଉ ଦିଟା କାକରା ପିଠା ଦେଇଥିଲା से काकरा पिठा रोजा घर चाकर मूल्य भी खाइबेनी सब कुकुर आकर फिंगा हब काकरा पिठा नहीं चली आसला तू कौन जानटे रोजा घर बोली चली जाठू जदि केबे मो कथा मने पड़े ताहले भाबिबो परियपा मरी जाईची अरे जा कहूची अरे जाओनु जा कहूची तो भाई चॉकलेट